जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ। और अभी मैं जाने वाला हूँ संगवारी हो तीजा मनाए बर अपन मइके। रेडी वेडी हो गए हूँ पूरा, बस अब जाए के अगोरा है। मतलब मोर भाई हा बलौदा बाजार में हवे, आगे हवे, लेकिन हमार घर आही, थोड़ा देर 10 मिनट बैठबो, फिर चलबो। तो आप मन हा वीडियो में बने रहू। और संगवारी हो, एक और बात है बतात हूँ। ये दे सूर्यांश, ए बाबू, ये खिलौना नोय बाबू, खिलौना नोय, खिलौना नोय। ले तोरो बारी चैनल बनाबो, तान इसने प्ले बटन है। संगवारी हो, ये प्ले बटन है जो बताए रहो आइसे, लेकिन मोर नहीं रहिसे, दूसरा कोई भाई के हरे है ना, तो प्ले बटन ला वापस करना है, मतलब आज आही कोरियर वाले भैया, तो ले जाही एला वापस। और मोर भी जो प्ले बटन है वो कुछ, मोर प्ले बटन है महाराष्ट्र के, महाराष्ट्र पहुंच गए रहिसे, मतलब कोई दूसरा जगह है ना, तो वो वाला प्ले बटन भी वहाँ से निकल चुके हैं और लाए में एक हफ्ता लगही, जब तक तो मैं तीजा में रहूँ, मतलब वहाँ रहूँ, तो आही एक हफ्ता बाद आही मोर प्ले बटन है। और ये प्ले बटन है वहाँ पहुँच जाही ओकर जगह। ऐसे ना बहुत सारा प्ले बटन एती ओती ओती हो गए हैं कुछ लापरवाही के कारण, तो सब अपन अपन जगह में सही टाइम में सेफ्टी पहुँच जाही है ना। मोर भी आही तो जरूर दिखाऊँ आप मन ला, तब तक मैं गाँव भी आ जाऊँ, ठीक है, बने रहो वीडियो में। और आ जाही वो भैया हा, फिर वापस करबो एला। संगवारी हो, ये दे मोर भाई आगे तीजा लेगे बर, है ना? जय जोहार संगवारी हो। अउ बिक्कट देर के अगोरा रहिसे मोला। बुआ घर बहुत टाइम ले रुक गे रहे सब बुआ घर। त छोटे बुआ घर काली नहीं गे रहे? नहीं गे रहे। मतलब सीधा बड़े बुआ घर उतरे है, है ना? अभी जस्ट ऐसे अभी बज चुके हैं 12। 12:30। अब घर ले निकलत निकलत 1 भी बज जाही, है नी? हाँ, हाँ, टाइम हो गया। तो का चीज? तो संगवारी हो, अभी हमन ह थोड़ा देर बाद निकलबो, तब बोला आधा घंटा बाद, है ना, खाना वाना खाए के बाद। तो चलो, आप मन वीडियो में बने रहू, मिलथन आगे। संगवारी हो, खाना पीना चलत हे, है ना? करेला सेमी के सब्जी बने हे। पूरा एक सप्ताह तो वही क्या गलती है? हाँ। कौन सा? संगवारी हो, तेती खाना पीना चलत हवे, है ना? ओकर बाद चलबो, एती सूर्यांश भी आवत हे। कहाँ जाबे बाबू? गाँव जाबे? हाँ? मैं तो फिर नया ही सही। ठीक है, मिलथन आगे, वीडियो में बने रहो। संगवारी हो, तीजा के मिठाई, ए ले। मस्त है संगवारी हो, मिठाई खाया जाए। टेस्ट करके। दादी, ए ले। चलो बताओ ना। माँ तैयार तो हुआ। हाँ। ठीक है, टेस्ट है। निकल गए अब फाइनली हमन 1:30 बजत हव निकलबो। अउ तहूँ जात हस ना जी? तीजा माने बर, अरे, तीजा माने बर जात हस ना? तीजा लाए बर जात संगवारी हो, है ना? आज जाही प्रीति दीदी तीजा लाए बर। अउ कब आवे? आज जाबे? 13 है ना? 14, 15, मतलब 15 रात को गाड़ी बैठू ना, सुबह कन 16 पहुँचू। तो माँ भी रेडी हो गए रे, माँ भी निकलने वाला है। तो चलो अपन वीडियो में। संगवारी हो, तो हमन 1:30 बजे के निकलने वाला, अभी 2:30 बज चुके हैं निकलत घर से। और काबर नहीं निकलत ना, ऑटो नहीं मिलत रही संगवारी हो, मतलब ऑटो वाला मन सब बिजी है, है ना। अभी सीजन रथे ना, तो बस मन भी बहुत ज़्यादा, देखो ना, भीड़ रथे, बैठे बर जगह मिलही कि नहीं, तेला सोचे लागत है। अब तो घर राते कन पहुँचबो, आज भी 8 बज जाही। तो चलो निकलथन, है ना, स्कार्फ बांध देथन। तो चलो चलथन संगवारी हो। काय? हो गया। मैं ऑटो वाला। कहता, नहीं मिले जी ट्रेन अब। बिगर देर में ऐसा ऑटो वाला बन। हम 2 बजे आतिस तो मिल जातिस ना, है ना? 2 बजे आतिस तो। चल बैठा, चलो। चलो, दादी। जाथन, बाय। मुँह तोप ले संगवारी हो, मुँह देखा के लायक नहीं हो कहाथे। अब ते रांध रांध के खाबे, मस्त एक से एक डिश, जो भी मर्जी आही तेला, ठीक है? बिकट साग छांटथस ते ह। संगवारी हो, त एला बनातो में बैठ के, है ना? एक से एक दिखा दे। बैठो। हाँ, चल, चल, चल। नहीं दिख रहा है, उधर दिख रहा है। दिखे छी? ए दे संगवारी हो। चलो संगवारी हो, रानी ला मैं हा लेगत हूँ अभी तीजा। तीजा। अभी घर से निकलत हन, घर से निकल के बस स्टैंड जाना है। बस स्टैंड जाना है। हालत खराब। हाँ, हाँ, निकाल। चलो। ऐसे रियाज नहीं है ना, बाय करे पर। तो वही, वही। ते मन आके बैठे हे, हमन। बारिश, हाँ। अभी मस्त हवा चला। वो आधे घंटे पहले आ जाए, आना होता। आ रहा हूँ, आ रहा हूँ करके पूरा बेवकूफ बना के रख दिया। हमन गाँव से निकल गए अपन। गाँव से निकल गए हवन। चलो, अब मिलथन आगे, वीडियो में बने रहो। तो अभी हमन पहुंच गए बलौदा बाजार बस स्टेशन में, है ना। अभी हमन जाबो रायपुर, है ना। तो बस मन बहुत ज़्यादा ही भीड़ है संगवारी हो, काबर कि सीजन है ना तीजा पोरा के, तो भीड़ तो रहना ही है। तो बस आप मन वीडियो में बने रहो, आगे मिलता हूँ मैं आप मन ला। अरे, मैं डायरी वहीं छोड़ के आ गया था। फुल शॉपिंग करके सेवन तो तीजा लुगरा के जा रहे हैं क्या? हाँ, लश्कर वगैरह। हाँ, लश्कर। कब से हुआ तुमन तीजा? सही में वही बनाबो। आधा तिहार सिरा, आधा तिहार सिरा नहीं सिराए रहा। तो संगवारी हो, सब कोई मिल जावा को ना तीजा। हाँ, फुल गर्मी लगा। संगवारी हो, तो एदे हंसा दिशा मन आ गे तीजा मनाए बर, है ना? हाँ। तो मन हा नया पारा, पता है, कब जाबे बुआ, कब जाओगे? अभी जात हन, अभी। अभी जात हन, ठगा थे, लेकिन ओमन बाजार आहे शॉपिंग करे बर संगवारी हो, है ना? तो ठीक है संगवारी हो, हमन के वहाँ बस भी लग गए, हमन चलबो, है ना? अब बुआ मन जाही मार्केट, ओकर बाद आही मन करू भात के दिन आही मन नया पारा, ठीक है? अब रिंकी दीदी नहीं आए ना अभी? कब आई हो? कल जाही, कल या परसों। ठीक। संगवारी हो, अभी ना 4 बजने वाला है, मतलब 3:45 हो चुके हैं। पिछले साल भी हमन सेम टाइम में निकले रहे तो ना 7:30 बजे रायपुर पहुंचे रहे, मतलब 7:30 तो बज ही गई। और ये लस्सी खरीद के आऊँ, चिल्ड एकदम ठंडा, है ना? और बिना चिल्ड वाला। बिना चिल्ड, नॉर्मल वाला। काबर कि बहुत गर्मी होवत हे भैया, पूरा गर्मी में ना कुछ ठंडा पीथो तभी अच्छा लगथे। तो ये तो ऑलरेडी गर्म हो गया। लेकिन ये तो चिल्ड है ना, पिए में ठंडा लगता है। हाँ। वो वाला कहा तो। एकदम तो अभी बलौदा से निकला गाड़ी, अब देखथन कतना ढकेला ढकेला में ढकलावत हे। आगे चलो, मिलथन, वीडियो में बने रहो। संगवारी हो, देखो कतना पानी गिरत हवे, है ना? अभी हमन रायपुर पहुंचने वाला हन थोड़ा देर में, और आवाज बिल्कुल भी नहीं आत हे। संगवारी हो, अभी हमन है ना रायपुर पहुंचने वाला है ना, बहुत ज्यादा एकदम बारिश होवत हे, है ना? संगवारी हो, तो पति देव उतरने वाला है। बहुत अच्छा लगे दीदी से मिले, मतलब मोर सपना रहिसे, मैं अपन गाँव देखे रहेंव सिंगारपुर में दीदी मन ला, तो बोले रहेंव एक बार मिल जाए दीदी मन ला, रोज लाइक करता हूँ दीदी ला, बस यही बस। Thank you. संगवारी हो, तो अभी रात के 10 बज चुके हैं, अभी हमन पहुंच गए नयापारा बस स्टैंड। तो चलो चलथन अब घर, हालत खराब हो गए है उधर, लेगइया भी आ। संगवारी हो, ये रहे नयापारा बस स्टेशन और ये दे हमन ला घर पैदल मत जान पड़ेगी के गाड़ी भी मिल गए। हाँ, मतलब एक ठन भाई हरे, है ना, दोस्त के, भाई दोस्त के, है ना, अभी हमन ह ओकरे गाड़ी में जावत हन घर। ठीक है, रात के पूरा 10 बज गए, सुनसान हो गए संगवारी हो। तो चलो चलथन, अपन वीडियो में बने रहो, आगे मिलबो आप मन ला। पहुंच गए मैं अपन घर, है ना। तो घर आके थोड़ा अच्छा लागिस हे, काबर कि दादा हालत खराब हो गए मोर, एकदम थकासी थकासी, सिर घूमा, चक्कर लागत हे रेशमा बहुत ज्यादा वाला, है ना। और रेशमा काली कल के आगे हवे अगवा के, मतलब कल के 4 बजे के आगे, मतलब काली भी रुक गया, और आज घंटा हो गया मोला। आज वो दिन भर रुक गया, मतलब ये पूरा 2 दिन के फायदा होइस हे, मोला नुकसान होइस हे। कल तो मैं 4 बजे आ हूँ, त ले तो कैसे रात में रुके हूँ। वाह, तब वो कल आ गेस का? हाँ, कल आ गए। हाँ, वो महू 4 बजे आ जाते हो ना, आज तो मोला आगे वैसे लागती है, रात भी काला पोसाई नहीं संगवारी हो। तो ठीक है, घर पहुंच गए अपन। आज के वीडियो ला बस इही एंड करथन, मिलथन नया ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।